पूछे राम जी से पूछे जनकपुर के नारी बता दो। राम जी जब अपना सीता मैया से शादी करने गए तो वहाँ के जो जैसे हमने के भी शादी जब अपने घरे में केहू के चाचा भैया के शादी होला तो जब बारात लेके जाए जाला तो कितना मेहरारू गरियावे नहीं ना। तो यही तरह जब राम जी बारात लेके सीता मैया के दरवाजे पहुंचल बाड़े तो वहाँ के मेहरारू देखल तारी उनकर तीनों भाई खूब गोर गोर और राम जी करिया तो उनका के देख के कहत रहे राम जी से पूछे जनकपुर के नारी बता दो बता दो लोगवा देत काहे गारी बता दो लोगवा देत काहे गारी बता दो राम जी से पूछे हो राम जी से पूछे हो राम जी से पूछे जनकपुर के नारी बता दो लोगवा देत काहे गारी बता दो बबुआ लोगवा देत काहे गारी बता दो। भैया रोवा से ब्लैक टी शर्ट वाले भैया आई सबके दिक्कत होता है वो साइड में खड़ा होकर बताएं नहीं तो बैठ जाए। और साथ ही साथ ये है पूर्व सरपंच तुलसीदास जी और साथ ही साथ ये है पूरन पासवान जी वार्ड नंबर 1 के निवासी। इन्होंने 201 रुपया से इन कलाकारों का नवाजा है। हमारी पूरी टीम इनका हार्दिक स्वागत करती है, वेलकम करती है। अरे बता दो बबुआ इतना गाड़ी बड़ा साफ सुथरा बा लेकिन हमारे घरे के माई बहन लोग कैसन कैसन गाड़ी देवे तनी सा मोट मिजाज के समाधि का मोछ जैसे कुकुर का पोछ साला झूठ बोले ई कुल गाड़ी देवे नहीं सही बात बा ना कि बटे छोटका मोबाइल पायत ना गुमान जब बड़का लियवता त चलता उतान खाना बंद करो आ खाना बंद करो सोलो सुनो गारी हमनी के मड़वा में ये कुल गाड़ी होला सही बात बा ना होला ए बच्ची जब तोर बियाह होई ना त ज्योति माई के चेहरा याद रखे इतना गरिये ना कुल मेहरारू का चीज ऐसे से का होला मोबाइल नंबर एगो काम करिए लिख के वजह से हमरा के बता दिया। अब अभी पहले हमको गाना गाने दी समझ में नहीं आ रहा है तमाजी सटक ली अभी बस खाली गाने का मन कर रहा है। गाना सुनो आपको ठीक कि एक भाई गौर का है और दूसर को है गौरी बता दो बबुआ लोगवा देत काहे गारी बता दो बबुआ लोगवा देत काहे गारी बता दो बबुआ।
सकता लेकिन खाए के दे दे तो थरिया भर खा ले तो कि देखे मैं दूबर पातार तरी तो डांस हो जाए चाहिए तो टीका पगड़ी बड़ा अच्छा लगा था भोजपुरी में भोजपुरिया जवान के पहचाने पगड़ी रहेला सही बात बना अगर 50 टू फॉरनर खड़े हो अंग्रेज और वहाँ पे एक भोजपुरिया मर्द पहुंच के खाली पगड़ी बांध के मोछी आइट के खड़ा हो जाए ना तो सब जान जाए कि हमने के हिंदुस्तान के भोजपुरिया जवान बा सही बात बना अरे तक का कहतो नहीं अरे बिहार में का तो भोजपुरिया जवान बिहार में नु भोजपुरी कहाँ बोलल जाला भोजपुरी कहाँ बस बिहार तब भोजपुरी की पहचाने बाटे बिहार से ठीक बा एक बिहारी सौ पे बारी कहल जाला कि ना कोनो सुहागिन के हाथ के चूड़ी हो सही बात बता दी भोजपुरी की भाषा भोजपुरी हो एकरा के बोले से पहले समझल बुझल दोनों की भाषा भोजपुरी हो आ एकरा के बोले से पहले समझल बुझल दोनों जरूरी हो ना कोनो गौना के पूरी है ना कोनो सुहागिन के हाथ के चूड़ी है ई दुश्मन के गर्दन पे चले वाला छुरी है आ यही से कहल जाला ए बबुआ ई भाषा एकरा के कहल जाला भाषा भोजपुरी कि पूरा दुनिया में अपन भोजपुरी राज करत हो सही बात बना लेकिन भाव उहे रहे के देखे मैं दुबर पातर और खाए भोज थारी बता द बबुआ बता द बबुआ लोगवा दे